अदौरी बरी संगवारी हो। गोड़ जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल डोमन सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, सबेरे के अभी 7 बजे थे सब। आज मोर दूसरा रोज है संगवारी हो, मैं आ हूँ, कल के आ हूँ, दादू बेटा के, भतीजा बेटा के मतलब बर्थडे रहिसे, ठीक है। और आज सबेरे सबेरे मौसम है, यहाँ के मौसम बड़ा ही सुहाना है संगवारी हो, कभी गर्मी कभी ठंडा, बहुत ही अच्छा लगत है। और सबेरे के नज़ारा बहुत ही सुघर है। यहाँ पे मस्त बढ़िया नींबू के पौधा, कुछ कुछ नींबू लगे हुए हैं, ये देख सकते हो संगवारी, ताज़ा ताज़ा नींबू, ठीक है, जो कि पेड़ में बहुत सारा है। और एती बाड़ी है, बाड़ी में बाद में घूमबो संगवारी। बाड़ी में कुछ कुछ लगे हुए हैं, जो कि भांटा मतलब बैगन, और लगे है बरबट्टी, जो कि काला वाला, ठीक है। तो चलो संगवारी, मिलथन काकर से, गौटनिन जी से। गौटनिन जी अभी मस्त मइके में आके एकदम सुघर ढंग से भी काम बूता करत है अभी रानी हा। ये देखो सबेरे सबेरे, हाँ संगवारी हो, तो आज सबेरे सबेरे घर में बनत हे बड़ी, और बड़ी बनात हे का चीज के, अदौरी बड़ी, जेला उरिद के दाल, उरिद के दाल ला रात में भिंगा दे रहिसे, ओकर बाद सबेरे बढ़िया सिल पट्टी में एकदम सिल लोढ़ा में देसी तरीका से एला बनाए गए हे गौटनिन जी पीस पुसी के, ठीक है। तो संगवारी मन ला कुछ बोलना चाहत हस? देखो संगवारी हो, एकदम व्यस्त है, है ना। और गौटनिन जी बनात हे, साथ में मम्मी जी बनात हे, और एती बर हे साली जी, ठीक है। तो इतना सारा बड़ी बन चुके हैं, ठीक है संगवारी। तो चलो, और सबेरे सबेरे मस्त बढ़िया देसी तरीका से खाना बने के तैयारी चलत हे, जो कि जीजी जी हा तैयारी करत हे। और दे हमर का बोलथे, चूल्हा में आग लग चुके हे, ठीक है। और जीजी क्या सब्जी बना रही है? सलगा बरा। वाह, तो संगवारी हो, आज सबेरे मॉर्निंग में बढ़िया एकदम सुघर ढंग से सलगा बरा, हमर छत्तीसगढ़िया देसी तरीका से सलगा बरा बनात हे, ठीक है जीजी हा। और तो सलगा बरा के आज आनंद उठाया जाए संगवारी हो सबेरे सबेरे। हाँ, यही करना, वो प्रेम करबे तो प्रेम कर दे। और वो नीचे में वो मोबाइल लोग ऊपर में काट काट के। सबे घरे। संगवारी हो। नान नान कराही त भरही, इतनी जान कराही में होइन। एक घाना तक। कच्चा वाला डाली दे रही है। जा, जा, दे बेटा, जा। दे, दू पत्ता ये खाली। जा बेटा, जा। अब रखा ही ना, अब रखा। बरा खाई ना, बरा, बरा। जा, चप्पल पहले चल जा। प्याज अउ मीठा लीम। ठीक है, तो एती बर सब्जी के मस्त तैयारी चलत हे, जो कि फोरन हो चुके तैयार। ठीक है, तो अपन फोरन जो है रेडी हो चुके, तो कुछ कुछ मसाला जो है ना संगवारी, मसाला फिर से डाल देंगे, जो कि है टमाटर और कुछ आम के खोइला, जेला हमन बोलथन आम के, है ना, और हल्दी, मिर्ची, मसाला जो भी है सब अलग डाल चुके हैं। तो चलो संगवारी, गौतमी जी के साथ चलथन कहाँ, बाड़ी घूमे ला। तुम्हारा। तो ठीक है संगवारी हो, हमर मन के बाड़ी बगीचा में आ चुके हन, जो कि तो लोग हाँ, दादू बेटा बतात हे, एकर बाड़ी हरे, तो बतावत हे, ठीक है, का का बोआ है दादू? भुट्टा, करेला, बरबट्टी। ओके। अरे का है, भांटा? हाँ, है भांटा। संगवारी हो, बरबट्टी देख सकथो, है ना, बहुत सुंदर ढंग से काला बरबट्टी एती बर फले कुछ कुछ, और पूरा बरबट्टी भांटा, और हे एमे ये हरे झोंझरा, झोंझरा मतलब भुट्टा, भुट्टा भी बोआ हे एमे, ठीक है। और अंदर में संगवारी हो कुछ कुछ भाजी है, ये दे, जो कि खट्टा भाजी है, अमारी भाजी, ठीक है संगवारी हो। और गौठनिन जी भांटा देखत हे, साग रांधे के लाइक होगे का वो? साग रांधे के लाइक होगे का? त और ओ पार बोआ हे संगवारी हो भाजी, वो है चौलाई भाजी बोलत हे, लाल भाजी के बाद जो आथे ना, वो वाला चौलाई भाजी, ठीक है। और बहुत ही सुंदर ढंग से लगत हे, देख सकथो। ओ पार भी हे बोआ हे, का बोलथे, बरबट्टी, और कुछ जमीन अभी खाली है, जो कि तैयारी करत कुछ कुछ बोए के। ठीक है संगवारी, तो ऐसे कुछ रिहिस हमर बाड़ी हा, और अभी भी कुछ कुछ है यहाँ पे, जाम है, मुनगा है, और एक तरफ वो जिमी कांदा है, और हल्दी वगैरह लगे हुए हैं, ठीक है। चलो, तो चलथन, बाड़ी घूम चुके हन बकायदा, बहुत अच्छा लगिस। और एती बर हमर सब्जी भी तैयार लगभग। नींबू टोरबे, नींबू टोरू कहा संगवारी, जो कि बहुत सारा नींबू फले है। और देखो, हमर सब्जी फाइनली, मतलब बड़ा वगैरह सब चीज डाल चुके हैं। अरे बढ़िया दिखत संगवारी हो, एक नंबर। का गौटनिन जी, हाँ, बड़ा सब्जी खाबे आज? ठीक ठीक। ये देखो संगवारी हो, एक तरफा। तो संगवारी हो, अभी हमन घूमे बर आहन तालाब डहार, ठीक है। गौटनिन जी वहाँ पे तालाब के आनंद लेवत हे, और छोटे छोटे दादू मन सब झूला के आनंद लेवत हे ये तरफ। और ये दे, मेहमान भी घूमत हे साथ में, ठीक है। ये दे, दादा बेटा मन सब झूला के आनंद लेवत हे। और यहाँ के लोकेशन बहुत ही प्यारा है संगवारी, तो वही घूमे बर आहन और देख सकथो बहुत ही प्यारा लोकेशन। और गौटनिन जी, वहाँ देख तो कतेक सारे बड़े बड़े कोकड़ा संगवारी, बहुत सारा कोकड़ा उतरे हे, जेला हमन ह बोलथन तालाब, है ना। और कोकड़ा जो है वहाँ तरफ है, जूम करके दिखात हूँ, अगर आप मन ला थोड़ा थोड़ा दिखी ते देखो। दिखत है हल्का हल्का, लेकिन ठीक है। और ये देखो बहुत ही प्यारा से, ये कौन सा तालाब है? रानी सागर। रानी सागर तालाब। रानी राजा मन पहली यहाँ हे करे कथे। का करे? नहावे? हाँ। ठीक है। तेकरे पाय के रानी सागर एकर नाम धरा। तो ये बहुत पुराना तालाब है, हिसाब से, है ना? हाँ, पहिलीच के। ठीक है संगवारी, तो ये बहुत पुरानी राजा वाला जमाना के हरे कहाथे, तो पहले रानी राजा मन नहात रहिस कहिके बताथे। कौन, देवी जी है, मतलब गौटनिन जी। और पचरी भी बहुत पुराना है। और ये देखो संगवारी, बाबा भोलेनाथ की जय हो, जो कि ये भी जमीन से निकले वाला है, स्थापना करे वाला नो है ना, वो जमीन से निकले वाला हरे नहीं। हाँ। तो चलो बाबा जी के दर्शन किया जाए। नहीं, वो नहीं कहात हूँ, बम बम भोले। ये देखो संगवारी हो, ये भी भोलेनाथ जय हो। ये दे, ठीक है, ये भी जमीन से निकले वाला, ये भी हरे, ये भी हरे, सब मतलब जमीन से निकले वाला है। और कुछ कुछ बहुत पुराना जो है आकृति, ये दे, ये सब जमीन से निकले वाला है संगवारी हो, ये दे, ठीक। देवी जी सब महाप्रभु के बम बम। और ये देखो और है कलाकृति, ठीक है। और यहाँ पे और, ठीक है संगवारी हो, तो संगवारी हो, हमर घुमाई फिराई हो चुके है कंप्लीट, है ना। बहुत अच्छा ही लोकेशन है, बहुत प्यारा है, बहुत ठंडा ठंडा मस्त है। और गार्डन के आनंद लिया जाए, कहाथे गौटनिन जी है। ये देख लो। तो ये देखो। गोल गोल घुमाने वाला है, ऐसे घुमाते हैं। हाँ, हाँ। हाय कहाथे, हाय, बाय। हाय। बुआ ला देखबे। ठीक, गौटनिन जी कैसा बैठा है, देखो संगवारी हो। झूला के आनंद, हाँ। तो उनमें इसने बैठथे। हाँ, ओला धर के खींचथे वो। हाँ, उठा तो ओला ऊपर। हाँ, खींच। ऊंचही काबर नहीं। हाँ। ठीक है संगवारी, तो ये थोड़ा जाम है, है ना? तो आ, यहाँ में बैठथन, ये जो बैठे के बना है ओमे, ठीक है। और गर्मी भी बहुत ज़्यादा है, थोड़ा से। मत ना। हाँ, 5 बज चुके, फिर भी गर्मी है संगवारी हो। ना, मिलथन संगवारी अपन से फिर से एक नया वीडियो में, नया दिन, नया दिनचर्या के साथ। जब तक के लिए बाय बाय। और आज की वीडियो कैसे लगी संगवारी हो, बताना कमेंट में जरूर, ठीक है। ओके, बाय बाय।